जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला पंचमी के हार्दिक शुभकामना। वैसे पंचमी तो निकल गे, आज छठवा दिन हरे माता जी ला आए हुए, अउ हमन जाथन मंदिर महामाया माता के। तो चलो महामाया माता के दर्शन कराथों आप मन ला भी। तो संगवारी हो, देख सकथो मंदिर कितना खूबसूरत सजे हे अउ बहुत भीड़ भी रहिसे अउ यहाँ पास आरती चालू हो गे रहिसे। तो संगवारी हो, हमन अभी लाइन लगे हन अउ पूरा 2 घंटा तक हमन लाइन में लगे रहेन संगवारी हो। फाइनली यहाँ पास हमन दर्शन करे बर आ गेन। तो आप मन भी महामाया माता के दर्शन कर दो, जय महामाया माता बोल दो। रायपुर के महामाया माता हरे संगवारी। तो अभी हमन मंदिर के परिक्रमा करत हन अउ अभी जाबो ऊपर ज्योति कलश मन के दर्शन करे बर। ज्योति कलश जले रहिसे यहाँ, तो देख सकथो आप मन ह कितना सुंदर लगत हे। अउ आप मन भी ज्योति कलश के घर बैठे दर्शन करके जय माता दी बोल दो संगवारी हो। संगवारी हो, अगर फुल वीडियो देखना चाहत हो तो जरूर कमेंट करके बताहू। अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू संगवारी हो। जय माता दी, मिलथों नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।